बसंत ऋतु रे बहे पवन सेतेबेले तार छुआ जन्म छुआ जेतेबेले जन्म हैला माँ ता पाखरे नथिला सुन मो बाणी लेखा राजगम सुन मोर बाणी बहुछि बारता धन करिण एबे रतन बहुछि बारता धन रामायण प्रसन्न चंदराटी पाई मन कहूछि मु बचन चंदराटी पाई धन कहूछि मु बचन करिबे बहु जान करिबे कहार भाया कहन्तु एका धन कहिबे मो मनर स्थिर आज्ञा आपण जदि रामायण मन अच्छी रे भाईना नहले शिव पुराण को मु चढ़ी जीवी सीना चलो हईरे कुआ कोइली कथा मु तो देवी बताई केते महापुरु घंट बजाई मो भाई तमे कुआरे जीव अर्जुन ना तीनटा अछि कोटारे पड़िया कना ए हईरे धरी पोहल देवे नाठीर लेखा मु खोजी खोजी माछ पकाई देवी एका अरे न हेले जैव मुक्ति ngटे भागवत जीव मुक्ति भागवत राजा प्रसन्न देख ए आइला रे भाई पाइको तू हे चलो नाइको अरे दक्षिण पवन रे मारे घन घन तार मान थाई करी जे पुआ जन्म ठीक अरे जो दिन जे पुआ मात्र जन्म हेबो से दिन ता मा घर नथियो सेई दिन जे माता घर रे नथिबो हां एटा मध्य रामायण को जीव जदि न रावण का करूप हब ईसे दिन रामचंद्र का कहबे बाप लेखा कले मध्य गंठाई देबु भावे ये तो गाहानी नाटो जोटा जोटी पाठ हेले बापा आज्ञा लो काउर बसारे कोइली डिंब दला जेतले अंडा देइचंती अंडा पारिचंती हां जेतले काउ कोन न जानी से अंडा ऊपर जागिरी बसुची जो दिन 21 दिन हैला से भाबिला मो अंडा जाली जते बेले सही अंडा गोटी को फटई रहिचंती काहू हां तापरे राब हैला कोन हां कोइली राब हैला हां कोइली राब होई काउर बसा कोइली लो केसा बजे मथुरा को गला कहा बोले गला पुत्र कोइली बाहुरी नो खेला सुनंतु अर्जुन भाई डेरी करी मन पहर दिन डाकी बर पुली पूर्ण मो ससुर गाँ बर पुली तुम तो जान मात्र 5 थर मना कली भाईना कहले जोई पुओ होई किंपा करू मना मु बोली न जाई पारिबी ससुर घर सीना मुसीना जोई पुओ तुम ग्राम पुओ तुम ग्राम को गले लाज लागिब देह हईरे मोर सासु बुढ़ी से ग्राम रे अछंती किमिति गाइबा ये गाहान रीति बहुत प्रकार कथा तो आसुदी तेणु करी महासमान से धर्मर मात
ଭାଇନା ପାପ ମା ହେଲା ମୋ ଜନ୍ମ କଲା ମାତ ଶାଶୁରେ ଧର୍ମ ମାତା ତାଙ୍କୁ ନମ ଏକା ଯୁଗ ଯୁଗରେ ଶାଶୁ ଦଣ୍ଡେ ବସନ୍ତି ଆଜ୍ଞା ତେଣୁ କରି ମନା କରିଦେଲି ମୋର ଅର୍ଜୁନ ନନା 8 ଦିନ ଜର ମତେ ପରା ହୋଇଲା ସିନା କରି ମାଲୋ ଦୟାଥିବୁ ରଖିଣ ଏ ଭାବିଲି ପୁରୁକୁ ମନା ନ କରି ପାରୁଛି ପୂର୍ଣ୍ଣ କାହିଁକି ନା ମଙ୍ଗଳା ମାତା ଯେ ବସିଛନ୍ତି ତାଙ୍କ ଚରଣରେ ଲୟ ମାତ୍ର ରହିଛି ଯଦି ତାଙ୍କର ଆଶ୍ରୀ ମାଦ ହଇବ ଗୋଳା ଗଟିକ ମାତ୍ର ଫିଟି ଯିବ ମାତ୍ର ଆଜି ମଧ୍ୟ ଆମ ଘରେ କହିଲେ ଆଜ୍ଞା କହିଲେ ତମେ ସବୁଆଡେ ଯାଅ ମାତ୍ର ଆମ ଗାଁ ଦନ କି ଭାବିନୀପୁରକୁ ଦନ କାହିଁକି କାରଣ ଆଜ୍ଞା ଏଇଟା ମଧ୍ୟ ଟିକେ ନାଳଛା ଲାଗିଛି ଶଳା ଶ୍ୱଶୁର ଘର ଏ ସ୍ଥାନେ ଅଛନ୍ତି ଏଣୁ କରି କା ଘରକୁ ନା ଯିବି ରେ ଧନ ମୋ ନାଟ କରି ମୁଁ ତ ଯିବି ପଳାଇଣ ଏ ଗାଁରେ କିଏ ଅଛି ଅଛନ୍ତି କିଏ ଅଛି ଅଛନ୍ତି ଆଜ୍ଞା କିଏ ସେ କଥା ମୁଁ କହିପାରିବି ହଉ ୟାର ଶୁଣିବା ଏବେ ବାଣୀ ଶୁଣ ମୋହର ପୁଣି ଶୁଣିବା ଏବେ ବାଣୀ ଆମର ଜଣେ ବନ୍ଧୁ ପଚାରିଛନ୍ତି କଣ ନିତ୍ୟାନନ୍ଦଙ୍କର ଭାରିଜାର ନାମ କଣ କାର ନିତ୍ୟାନନ୍ଦ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଏ ତା ନା ଝୁମୁରି ଝୁମୁରି ଏ ତୋ ମା ତୋ ଭଉଣୀ ତା ନା ଝୁମୁରି କିରେ ଆଜ୍ଞା କାଉ ବାଡଉଚି ଇଏ କାଇଁ ବାଡଉଛୁ ତା ନା ଝୁମୁରି କହିଲା ମଝିରେ ଷଣ୍ଡ ପୁରାନା ଦରକାର ପଡିଲେ ତା ମାଉ ରଖି ବେଶୀ ରଖନା ରଖନା ଆଉ ଦରକାର ପଡିଲେ ତା ଭଉଣୀ ରଖି ଦରକାର ପଡିଲେ ତା ଆଇକି ରଖି ଦରକାର ପଡେ ତାର ନଣନ୍ଦକୁ ମଧ୍ୟ ନା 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 ଘରେ ସେମିତି ହବନି ହେଲେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଚୈତନ୍ୟ ପ୍ରଭୁ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଶ୍ରୀ ଅଦ୍ୱୈତ ଗଦାଧର ଶ୍ରୀବାସାଦି ଗୌର ଭକ୍ତ ବୃନ୍ଦ ନିଶ୍ଚିତ ପଞ୍ଚତତ୍ଵ ପଞ୍ଚ ସଖା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଚୈତନ୍ୟ ପ୍ରଭୁ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଶ୍ରୀ ଅଦ୍ୱୈତ ଗଦାଧର ଶ୍ରୀବାସାଦି ଗୌର ଭକ୍ତ ବୃନ୍ଦ ନଦିଆ ନବଦ୍ୱୀପରେ ଜନ୍ମ ହୋଇ କଣ ହେଲା ଏଇଟା ନାମ ପ୍ରଚାର କରିଥିଲେ କଣ କଲେ ଜାଗାଇ ମାଦାଇ ବୋଲି 2 ଜଣ ଥିଲେ ଦତ୍ୟ ରାକ୍ଷସ ସବୁଦିନ ମଦ ପିଅନ୍ତି କଣ କରନ୍ତି ସେଇଦିନ ଚୈତନ୍ୟ ମହାପ୍ରଭୁ କହିଲେ ଏ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଆଜି ଏଇପଟେ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ କରି ଯାଅ ଏଇଟା ତ ନିତ୍ୟାନନ୍ଦ କହିଲେ ପ୍ରଭୁ ଜାଗାୟ ମାଦାୟ ବୋଲି 2 ଜଣ ଅଛନ୍ତି ଭାରି ଦତ୍ୟ ଭାରି ଦତ୍ୟ ମାନେ ସେଇପଟେ ଗଲେ ମଦ ଖାଇ ଆମକୁ ମାରିବା ପାଇଁ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ଚୈତନ୍ୟ ମହାପ୍ରଭୁ କହିଲେ ନା କଣ କଲେ ଏଇଟା ବିନା ହସ୍ତ୍ର नाम संकीर्तन करी जाओ जेतेबेले जगह मादिया देखिबे निश्चय तुम पाखक आछि नाम संकीर्तन करिवे जाओ निश्चित निश्चित मात्र क श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर साधि गौर भक्त निश्चित सेई दिन जगह बसिचंती मद कुंभा धरी मादया कोन कले चैतन्य महाप्रभु छाड़ी देइचंती नित्यानंद प्रभु को मारी देइचंती नित्यानंद प्रभु जेतले मारी देले तालुटा से मुंड मध्यरु रुधिर बहुची रक्त बहुची से भक्त वृंद माने अरे धीरे धीरे भक्त वृंद आसुचंती चैतन्य महाप्रभु को आसीन कहउचंती आज नहीं पटे नाम धरी न गलु आदि मादया पाखरु जे जे माड खाइलु जते बेले रुधिर चैतन्य प्रभु देखिले मादया पाखकु चली गले अरे जते बेले चतुर पूजा होई चंती तू ही जण देखि करी पाद तळे पड़ंती से दिन ठारू जे मद को छाड़िले नदिया नबदी परे नाम आउ प्रचार कले पांच जगार पांच सखा जन्म होइण चैतन्य प्रभु मात्र जन्म जे गले होइण अरे जो दिन फाल्गुन मास अटंती पूर्णमी गंगा नदी किसान को जाइथिले टिपुणी सची माता बोली
ତାହାଙ୍କ ନାମ ନିମ ଗଛ ମୂଳେ ଜନ୍ମ ହେଲେ ନିମାଇ ତା ନାମ ଆଉ ପାଇବ କି ତୁମ୍ଭ ମନ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଜନ ଆଜି